कहवा के लंबे लंबे तार है गे माई, कहवा के लंबे लंबे तार है गे माई, से कहवा के पसरल बाजार है गे माई, से कहवा के पसरल बाजार है गे माई। आगे खड़ी कमे लंबे लंबे तार है गे माई, आगे कुहिला में लंबे लंबे तार है गे माई, से सोनों में पसरल बाजार है गे माई, से जमुई में पसरल बाजार है गे माई। कहवा के छौड़ी में सब छिनार है गे माई, कहवा के छौड़ी में सब छिनार है गे माई, से कहवा के छौड़ी के भतार है गे माई, से कहवा के छौड़ी के भतार है गे माई। बिना देखलपुर के छौड़िन सब छिनार है गे माई, बिना देखलपुर के छौड़िन सब छिनार है गे माई, से जमुई जिला में सब के भतार है गे माई, से जमुई जिला में सब के भतार है गे माई। कवन छौड़ी अभी ले कुंवार है गे माई, कवन छौड़ी अभी ले कुंवार है गे माई, से केकरा जोरे भागेला तैयार है गे माई, से केकरा जोरे भागेला तैयार है गे माई। पतर की छौड़े अभी ले कुंवार है गे माई, सबरा की छौड़ी अभी ले कुंवार है गे माई, किसनवा जोड़े भागेला तैयार है गे माई, से पपुआ जोड़े भागेला तैयार है गे माई।